अल्हम्दुलिल्लाह الذي خالق الشمس والقمر والصلاة والسلام على محمد هو خير البشر وعلى آله وصحابه إلى يوم الحشر खुदा जो न लायूं ही थोरो हिको खलीफ़ो करे जे मोहम्मद को अखियुनि मां अंधारो शिरक जो छुटो ॾिसूं नूर तौहीद जो था चिटो ख़लीफ़ा चङे जा चङा चार यार मगर आफ़िदिन खे ख़ुदा जी अमान मञनि कीनतन खे मुनाफ़िक़ मदार भलनि जी गिला कन अजाई कंदा वया तख़्त तुंहिंजो नसारा वठी अञा निंड तोखे मोहम्मद मिठी मको ऐं मदीनो घुमण बोट सां गुज़ारियो अञा घोट था ओट सां कशी कान काबे के जन हयो अव्हां सिर मुबारक अञा खयो लख तुर्क आशिक जा पुठा अञा ख्वाब में ख़ुशि गुज़ारियो मिठा वया मुल्क सारो नसारा वठी वञे काॾे उम्मत मोहम्मद मिठी वेई हाज निकिरी असांजे हथों वेठा ज़ुल्म अहिड़ा किन सां ॾिसूं भॼण जो न पात हींअर कीअं करियूं वेठा दम बदम खून दिल जो पियूं पियो पाक रत हो अवां जो जिते पलीदन जा पेरा ॾिसूं था उते ॾिसण साण जहिड़ा वया अथऊं जली मगर छा करियूं न तोरिया गली उथी मञ ख़ुदा जे नबी नाम खे जियारियो अची मुअल इस्लाम खे ख़ुदा जी तौहीद इस्लाम में ईंदी कम असांखे क़बर क़याम में छॾियूं कीन इस्लाम वारस वसूं
जोड़े कुल मुसलमान गॾिजी कुसूं खुदा जो कसम थे आरा बर रसो असांजे न ॾोहण ॾे हरगिज़ ॾिसो बिला शक असांजा आहिनि बद अमल तॾहिं थी अवांजी असां ते कहल मगर हिन वक़्त में असां ॾे न ॾिस ककर करम जो आन असां ते तूं वस नथूं वाह तोरिया जाह मदा लहो सार कासे गमे सैयदा छॾियूं दर न तुंहिंजो विदो से धुरियूं थियूं क़ैद तोड़े मोहम्मद मरूं करे केर तोरिया असांखे कबूल लॻल दाग तुंहिंजो लहे न रसूल खुदा जो तूं महबूब आहीं मिठो खुदा खे तो ज़ाहिर अखियुनि सां ॾिठो दुनिया आख़िरत जो आहीं बादशाह सिगो कढिज पाड़ूं कुफारनि जला खिलाफ़त संदो खोड़ साॻियो झंडो कुफारनि जो कामिल अची भञ कंदो मगर जेकी भाइर असांजा भुला अजायो कुफारनि जा खाइन खला मुहम्मद उन्हनि खे हिदायत ॾियो अंधोतन खे इस्लाम खाना करियो उहे मीर मुरसल सां मिला असां ते न दुश्मन खुदा जा खिला आहे वस अवां जे करियो जे खणी कुंजी हथ अवां जे दिलनि जी धणी त्यूं सभु असां हम नफ़्स हम सुखनि करियूं तुंहिंजो आज़ाद मिठड़ो वतन ॿुधो ही जतोईअ जो सैयद सुवाल मरे सख़्त मेराबपुर में मिला अव्हां जे असुल दर संदो आ गुलाम पढ़े पाक कलमू तो ते मुदा ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
इन्नहु तआला जवादुल करीम मालिकुन बर रब्बुर रऊफुर रहीम।